बात करथन मुंगेली जिला के, जिहां के लोरमी ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत सिनगुड़ा म लोक निर्माण विभाग द्वारा रोड के निर्माण कराए जावत हे। फेर कई बछर ले पूरा जर्जर हो चुके पुलिया ऊपर कोनो अधिकारी ध्यान नइ देवत हे। ए पुलिया ह करीब 20 गांव मन ल जोड़थे अउ निर्माण कार्य म लगे भारी भरकम वाहन मन के आए जाए ले पुलिया म लगातार दबाव बाढ़त हे, जेकर ले कभू भी बड़का हादसा हो सकत हे। जर्जर पुलिया के मरम्मत नइ होए ले नाराज ग्रामीण मन रोड के काम ल रोक के परिवहन ल बंद करिन अउ कहिन कि नवा पुलिया अगर नहीं बनाए जाही, त चक्का जाम करे जाही। यहाँ पर चक्का जाम करने के यही कारण है, हम पीएचई विभाग को, जब रोड विभाग जो बना रहे हैं, उसको जाकर हम लोग बोले कि सर, ये रोड, पुलिया को बनवा दो, जर्जर हो गया है। तो वो लोग बोले कि जाकर पीएचई विभाग में आवेदन दो। तो हम लोग आवेदन देकर वहाँ से आ गए। अब 15-20 दिन हो गया, उस आवेदन को निराकरण नहीं किए। तो हम सोचे इसको थोड़ा रोकते हैं, इसके बाद फिर तो कार्यवाही करेंगे शासन और प्रशासन आकर। अब ये लैंडमार्क है। बन रहा है। ये 50 साल से ओवर हो गया है, 90 साल के आसपास हो गया है। रास्ता पूरा जर्जर हो गया, पूरा सरिया नीचे से दिख रहा है, ऊपर में मटेरियल कम से कम 4 फीट ऊपर वो लग चुका है, पूरा खत्म हो चुका है पुलिया। और फिर यहाँ ये समस्या है कि आए दिन घटना, 2 दिन पहले एक महिला यहाँ पर गिर गया बच्चे के साथ में, ट्रैक्टर गिर गया था, साइकिल वाले गिर गए थे। परिवहन को धड़ल्ले से चला रहे हैं रोड विभाग वाले, और अवैध उत्खनन भी होथे, यहाँ रोड से आवागमन होथे भी, ये भी होथे। चक्का जाम ये नाम से रखे गए हैं कि पुल पुलिया के कार्य नहीं हो पाते, ये रोड वाले नहीं बनाना चाहते, और एमा आए दिन हादसा होथे, आए दिन एमा चार पहिया के लोडिंग गाड़ी एमा चलत हे। और ये पूरा क्षतिग्रस्त पुलिया, हमला तत्परता बनना चाहिए। हम कई बार एप्लीकेशन लगा चुके हैं प्रशासन से, शासन से मांग करत हैं कि इरिगेशन विभाग आए और तुरंत ये पुलिया क्लियर कराए। ओकर बाद ये पुलिया अंग्रेज जमाना के बने हे, 90 साल हो गए।